देखी एगो पतो जब सास ओकरा से कहत दिया कि तू ससुरारी में आइल बड़ू तनी निमन से रह, कपार पर आंचर लेके रह, तो वह पतोहिया कहत दिया अपन सास से कि जब हमरा के पूरा घर परिवार देखिए ले ले बात अब केकरा खातिर लुकाई। तो वह बड़ा भाव से कहत दिया कि सबके हो देखा ले बा। हेलो, सबके हो देखा ले बा अजरा में निहार के, तब का हम चलिए सासू, तब का हम चलिए सासू आचर संभार के, तब का हम चलिए सासू आचर संभार के, तब का हम चलिए सासू। सबके हो देखा ले बा, सबके हो देखा ले बा अजरा में निहार के, तब का हम चलिए सासू, तब का हम चलिए सासू साड़ी संभार के, तब का हम चलिए सासू साड़ी संभार के, तब का हम चलिए सासू। अपन सास से इहे नु जरूरी मजबूरी कहाला, पापा जी दुआरे पकड़वले जाए माला, इहे नु जरूरी मजबूरी कहाला, अपन सब देवर लोग के दोस्त साथ में कहत दिया लफुआ लफंगा देखले। देखी कहत दिया कि खाली हमरा घर के लोग ना बाहर के लोग सब कुछ देख ले बा। आ कैसे देखले बा? लफुआ लफंगा देखले ठहका मारी मार के, लफुआ लफंगा देखले ठहका मारी मार के, तब का हम चलिए सासू, तब का हम चलिए सासू साड़ी संभार के, तब का हम चलिए सासू साड़ी संभार के, तब का हम चलिए सासू। जब बरतनवा दहेज देके किनले बानी, तहर के सजनवा दहेज देके किनले बानी, तहर के सजनवा दहेज देके रोटी भात पकाई नहीं माँ जब बरतनवा, रोटी भात पकाई नहीं माँ जब बरतनवा दहेज देके किनले बानी, दहेज देके किनले बानी, तहरा के सजनवा दहेज देके किनले बानी, तहरा के सजनवा दहेज देके किनले बानी।
टाटा सोमो मिलल दहेज में अंगूठी कन्या दान घड़ी कन्या दान घड़ी हो कन्या दान घड़ी हाथ घड़ी रुसलाता पवला चार भाई